नमस्कार संगवारी हो, आप मन के हमर चैनल आरके रोशन व्लॉग्स म स्वागत हे। अउ काफ़ी दिन के बाद दाई के वीडियो आए हे, त दाई के वीडियो लाइक करहव अउ शेयर करहव अउ हमर चैनल आरके रोशन व्लॉग्स ला सब्सक्राइब करहव, ताकि आप मन बर नवा नवा अउ नवा नवा सियान डोकरी दाई मन के वीडियो ला पाई अउ आप मन ला देखावन हमन ऐसे करके। त चलो दाई संग बात करथन, अतका दिन ले कहाँ रहिस अउ का का करत रहिस। त काय करत हस दाई? चनौरी लुवत हस? कतेक पन हे वो खेत म चनौरी? खेत भर हे। त का बोए हव खेत म? तिंवरा बोए हव। बढ़िया। त कतेकन हे खेत खार दाई? आधा एकड़ खेत हे कहि दे। त एमा पूरा तिंवरा डाले हव? अउ अतका दिन ले कहाँ चल दे रहे, तोर वीडियो नइ बनत रहिस दाई? नइ बनावत रहे, बूता काम गा, बनिहारी अन खेत न खार गा। बूता काम करे ल जाथन त खाथन गा। काम बूता म व्यस्त रहे कहि दे। हाँ। बढ़िया हे। बने दिन के बाद दाई ला देखत हव, त दाई के वीडियो ला अभी तक लाइक नइ करे हो, त लाइक कर दव संगवारी हो। अउ देख सकत हव, दाई ह अभी चनौरी लुवत हे। त कतेक टाइम के आए हस दाई घाम म वो? 2 बजे के आए हस घाम म अकेल्ला वो? अउ कोनो तोर संग म संगी साथी आए हवय? कहाँ हे वो ह? अच्छा, ए देखर नतनीन आए तेन बइठे हवय, काम बूता नइ करत हे। त कतेक दूरिहा म खेत ह हे दाई तुँहर घर ले वो? हमार घर ले बेटा, बहुत दूर म हे बेटा। बने दूर म। त अभी आए भर म कतेकन नींद डरे? ये दे दू करपा नींदत हे बेटा, उही के उही हे, कतेकन नींद आए गा। त देख सकथव संगवारी हो, ए अभी नींदे हे तेने ये दे, एला नींदे हे, अउ एक करपा ये दे ला नींदे हे, अउ ओ दे अभी लुवत हे तेन, अतके ल नींदे हे। अउ घाम म देख सियान मनखे आए, नींदत हवय, अकेल्ला दूरिहा खार म आथे। अउ पानी वानी नइ लायच वो? देखत हस डोकरी दाई के काम ला, खेत नींदे ल आए हे अउ पानी नइ लाए संगवारी हो, त अइसना कइसे करही? ए तुँहर खेत ए, दिखत तेन ह। अच्छा, बड़ेक जन हे वो खेत ह। ठीक तो हे। अउ ये राहेर मन ला कोन मन लगाए हे? हाँ। बढ़िया हे। देख सकथव संगवारी हो, ए सियान डोकरी दाई मन के खेत ए, काफी बड़े हवय। अउ ए नरवा लगे हवय खेत म। त दाई वो वीडियो देखइया मन ला चल वीडियो लाइक करे ल कही। वीडियो लाइक करा भैया, देखइया मन, देख रहा। चैनल ला सब्सक्राइब कर दव कहि दे। चैनल ला सब्सक्राइब करा। देखत हव संगवारी हो, दाई कहाथे काम ला, ओकर डिमांड ला पूरा करव। अब मिलबो आप मन ला नवा वीडियो म, नया किस्सा अउ नया दाई के कुछ काम के साथ। तब तक के लिए धन्यवाद।